जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आप मन ला नवा वीडियो में। तो संगवारी हो, आज हरे हरेली और आज के वीडियो में देखे ल मिलही हरेली वाला। तो हमर छत्तीसगढ़ के सबसे पहले तिहार हरे हरेली। तो आप जम्मो संगवारी मन ला हरेली तिहार के बहुत गाड़ा गाड़ा बधाई है। और आप मन बने रहे, अभी पूजा नहीं करे हन और अभी 10 बजत हे और अभी चालू होइस हे पानी हा, जो कि सुबह 7 बजे होइस हे तेन हा। मतलब पूजा पाठ करे के बाद करथे ना चालू आज के दिन, तो अभी 10 बजे होइस हे चालू। हमन पूजा करबो तो आप मन बने रहा के, ठीक है। और अति मशीन मन ला पोछे पाछे, धोए नहीं है, धोहा एक आध दिन धूप करही अच्छा से तब। मशीन ला भी धोना चाहिए शायद, बोलथे ना। हमन के कॉलेज में मशीन रहिस तेला अइसने धो के सुखोय रहिस, पर मैं तो आज तक नहीं धोए। तो कि एमे जो अंदर मन में कचरा घुसे होही, एखर अंदर की वो साफ हो जाही, फिर तेल डाल के साफ करके रखूँ आठ दिन अच्छा से, जब धूप करही त। तो चला फिर पूजा करबो हरेली तिहार के, तो आप मन बने रहो कंटिन्यू। अम्मा बनात हे गुड़ के चीला, बनात हे गुड़ के चीला। ए दे, एती बर पूजा पाठ के तैयारी चलत हे, देख सकत हव, बदली टाइप करे, थोड़ा चमकत हे। तो एती बनाए हे गुड़ के चीला, जैसे कि आप मन देखे हो अभी। और एती घोल हवय चावल आटा के, और गौरी गणेश हवय, एती फूल उल हाउल चघात रहे एती मस्त भगवान जी के देख सकत, मस्त गुलाब के ले साथ। और एती सब सामान के पूजा करबो, जो जो है लोहा के सामान, ओखर भी करथे, नांगर वांगर रहिथे ओखर करथे, पर हमर यहाँ नांगर नहीं, हमर यहाँ ये सब कुदारी उदारी, रापा, हंसिया, अउ ए का की तो तुम्हें पता नहीं है कौन है। तराजू बाट, तो इसे कुछ एमे हमन पूजा करत हन और हूम धूप दिही त आगी सुलगात हवय, त आगी सुलगा ली त फिर हूम वगैरह दिही। त आप मन बने रहो, चीला रोटी के ही हूम दिही है ना, आज के दिन वैसे ही देथे। कई हमन बोबरा बनाथे, बड़ा बड़ा भी बनाथे, हमन बस चीला बनाए हन गुड़ के। तो आप मन ह बने रहो आगे कंटिन्यू। आप मन का का बनाए हैं हरेली तिहार में, जरूर बताना, ठीक है? तो चला फिर। पूजा पाठ हो गे मस्त। और अभी का सब्जी बनात हे, चलो दिखाते हैं। तो अभी बनात हे कुंदरू और तले और दाल। अभी बैगा वैगा आही, वो दूध छींचे। यादव आही शायद, नीम पेड़ बांधे। 7 करोड़। सॉरी, नीम के डंगाली बांधे हैं ना ऐसी। और खीला ठोके आथे लोहार मन, तो अभी आही वो सब। अगर मैं बना पाहूँ, बनाहूँ, नहीं तो फिर बता देती हूँ कि आथे कि आप मन एती आथे कि नहीं, आप मन कती, एला बता, आप मन के गाँव कती आथे कि नहीं, ऐसी दूध छिड़क के जाथे, हर घर शुद्ध करथे। गे हे, जो कि राउत लगा हे। और अभी हो गए हे शाम और अच्छा रात के नज़ारा है, कुछ 6 बजे के टाइम है। शाम के टाइम मस्त सब अपन छत में चढ़े चढ़े। देखो व्यू, वाव। संगवारी हो, आज हो गए दूसरा दिन और मैं नहा वहा डाले हूँ और सुबह से आज करत हे बारिश, चला दिखात हूँ और बारिश के मजा भी लेकर साथ में चला चला दिखात हूँ। तो एती बारिश के मजा लेथन पकौड़ा के साथ। और ये तरफ हो, ए तरफ होथे बारिश। कीचड़ पता नहीं चलत रहिस, त मैं ए साइड ले दिखात हूँ, देख सकत हो पानी नदिया के कतना एमे ले दिखत हे, उभरे हुए। जूम करत हूँ, ये नदिया के पानी पूरा धार बहत हे। और बारिश होत हे, मौसम ला देख के हमन समझ सकत हो। ये दे पूरा गिल्ला हवय, ये दे देख सकत हो, फुल बारिश होत हे। संगवारी हो, कल तो कुछ नहीं बनाए रहे, मतलब गुड़ चीला बस बनाए रहे। और फिर मैं कंटिन्यू भी उतना नहीं कर पाई हूँ, तो आज करे हूँ। और ना आज इतना मतलब सुबह से एकदम से बारिश होत हे ना, तो मन करिस हे बनाए खाए के, तो बनाए ना भजिया। और अच्छा भी लगा बारिश में मौसम को देख के, तो बनाए तो अच्छा ही लगता है। और का बोलते, हरेली वाला जो रात के रहिसे एकदम गरजत रहिसे, प्लस घर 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 आवाज आत रहिसे और बिजली भी कड़कत रहिसे। और ना इतना बड़े बड़े पानी गिरत रहिसे अभी ना रात के, लेकिन तो ओकर दूसरे दिन हरेली वाला दिन उतना ज़्यादा मौसम खराब नहीं रहिसे, बढ़िया ही रहिसे। आज मौसम थोड़ा ये करे हे, है ना, पानी गिरत हे, तो अच्छा लगत हे। और पानी गिरत हे तो कुछ खा के गरम गरम अच्छा लगत हे। तो चला मैं पकौड़ा के मजा लेथव। और ये ब्लॉग ह कल जाही, तो आप मन ह नया हो तो सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, वीडियो ला अच्छा लगे तो और कमेंट करो। तो और आप मन हरेली कैसे मनाहा बताओ। ठीक है संगवारी हो, अभी आगे बने रहा, कुछ अच्छा से दिखाओ, नहीं तो फिर यहीं तक लास्ट।